सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल अपन देश में चाँद न लौकल, आज चाँद लौके के पूरा उम्मीद हे। कल से शुरू होए रमजान के पाक साफ महीना। कल्हे से मुसलमान भाई सब रोजा रखतन। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर सकत हन पंचायत के सरपंच सभे से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए बातचीत। 27 अप्रैल के प्रधानमंत्री राज्य भर के मुख्यमंत्री सभे से लेतन राय मशवरा। महामहिम राष्ट्रपति के घरवाली सविता कोविंद राष्ट्रपति भवन स्थित शक्ति हॉट में सिलाई मशीन पर मास्क बना रहलन है। उनकर बनावल मास्क दिल्ली के शेल्टर होम में बांटल जाए। सरकार के फैसला है कि जून 2021 तक केंद्रीय कर्मचारी सभे के न बढ़ावल जाए महंगाई भत्ता। देश में कोरोना मरीज के संख्या धीरे धीरे बढ़ के 21,700 तक पहुंच गया। अब ले कोरोना से अपन देश में 686 आदमी के मौत हो गया, तब 4,300 कोरोना मरीज भला चंगा भी होलन है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या दिन पर दिन बढ़ रहा है। कोरोना मरीज के संख्या यहाँ भी 170 तक पहुंच गया। अब ले यहाँ कोरोना से खाली 2 आदमी के मौत होला है। अपन राज्य के कुल 18 जिला कोरोना से प्रभावित है। अब बिहार में बिना मास्क लगौले बाहर निकले पर हो सका है जुर्माना। देश के 27 राज्य के 78 जिला में यानी 14-15 दिन से एको कोरोना के मरीज न भेटलन है, जौन एगो नीमन समाचार है। हरियाणा से मोतिहारी ले मजूर सभे साइकिल से 8 दिन में यहाँ पहुंच गया। तब उन्हें हरियाणा से बांके बाजार 3 गो मजूर अपन रिक्शा से 7 दिन में पहुंचला। अहमदाबाद में सब्जी बेचे वालन 65 लोग कोरोना पॉजिटिव पावल गए है। केंद्रीय मंत्री अठावले के एगो सुरक्षाकर्मी कोरोना पॉजिटिव पावल गए है। पश्चिम बंगाल के निजी अस्पताल में भी होए कोरोना मरीज सभे के इलाज। राज्य सरकार ठेतक मरीज के पूरा खर्चा। बद्रीनाथ मंदिर बिजली बत्ती से एकदम सजा देवल गया है। 15 मई के खुल सका है बद्रीनाथ मंदिर के कपाट। मशहूर रंगकर्मी उषा गांगुली के कोलकाता में 75 बच्चर के उम्र में हुए मौत। चीनी कंपनी यूरोप से खारिज कोरोना जांच किट भारत के भेजलक हल। ई किट कामयाब न हो सकल। अब भारत दक्षिण कोरिया से 5 लाख जांच किट मंगवात। तुर्की में एगो आदमी स्पाइडर मैन बन के बूढ़ बुजुर्ग के घर घर जाके सेवा कर रहा है। ब्रिटेन में कोरोना टीका के ट्रायल शुरू कल गए है। 510 लोग पर पहले ये प्रयोग करल जा रहा है। ब्राजील में एगो बाहरे मैदान में खोदल जा रहा है बड़गर कब्रिस्तान। फिनलैंड के प्रधानमंत्री सना मारिन खुद के क्वारंटीन कैलन। WHO के चीन $30 मिलियन के मदद कैलक है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 26,78,621 तक पहुंच गया है। अब ले दुनिया भर में कोरोना से 1,87,618 मरीज के मौत हो गया है। बाराचट्टी के बरदाहा जंगल में पुलिस और नक्सली के बीच मुठभेड़ के खबर है। आज बोधगया से थाईलैंड के 171 पर्यटक थाई एयरवेज से थाईलैंड भेजल जाता है। 75% प्राइवेट नर्सिंग होम अभियो बंद है। मरीज से बेसी डॉक्टर सभे कोरोना से डेरायल अपन अपन घर में बंद था। गया जिला के इमामगंज प्रखंड में मकई के फसल के चट कर गेलक है कीड़ा। अब कुछ खेल के समाचार। महिला यूरोपीय चैंपियन एक बच्छर ले टाल देवल गेल है। अभी 2022 में होवे के उम्मीद है। सचिन तेंदुलकर कहलन है कि खाली स्टेडियम में खेल निराशाजनक है। उन्हें हरभजन सिंह कहलन है कि धोनी अब भारतीय टीम में वापस न खेलता। आईसीसी कहलक है कि स्थगित टूर्नामेंट फिर से शुरू कर जाए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के सूचना है कि 2-3 दिन मौसम गड़बड़ रहा। अभी बिहार के कितने जिला में बदरी है, उम्मीद है आंधी के साथ पानी के साथ है पत्थर भी बरस सका है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा कर रही कि कोरोना से बचे ले सभे को अपन घर में रहते। कोई बड़ी जरूरी काम होवे तो घर से बाहर निकलते, बाकी सावधानी वहाँ भी बरते की जरूरत है। नाक मुंह में तौलिया गमछी मास्क लगा ही के बाहर निकलते। बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के अनुपालन करते। सर्दी खांसी बुखार सांस में तकलीफ होवे पर तुरंत डॉक्टर से सलाह लेते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।